जय श्री श्याम। सबनै हाथ जोड़ के राम राम। मेरे चैनल पे सब दर्शकां का स्वागत है। और आज है हैप्पी धनतेरस और हैप्पी दिवाली सबनै। तो ये गए थे हम, अपणे पोते नै गई थी पोलियो की दवाई पिलाण डिस्पेंसरी में। तो ये दवाई पिलाण लाग रही थी छोटे बच्चां नै, मैं भी पिवा के ल्याई थी अपणे पोते नै। तो इब या देख ल्यो, कई साल तक पोलियो की दवाई प्यावैं, या प्याणी चाहिए, बढ़िया हो है। अर फेर जाणा था मन्नै अपणे पापा जी तै फेटण, या आगी थी मेरी बुआ, छोटी बुआ है या मेरी। तो या न्यू बोली, मन्नै पावै कोन्या बेबे, तू गैल ले चालिए। मैं कहा, तू मेरे धोरै आ जाइए अर मैं ले चालूंगी तन्नै। या मेरी सासू के धोरै बैठी है। चा पाणी प्याया, फेर प्या दिया था। फेर मैं कहा, चालां हां बुआ। चाल के गए, दो एक रोटी पोवै थी बहू, तो मैं कहा, रोटी पो ले है। मैं कहा, रोटी खा ले। बोली, रोटी तो खा आई। फेर हम मखा तो चालांगे फेर बुआ। इतनै मखा दस पाँच मेरी सासू तै बतला ले इतनै। तो बैठ के बतलावै थी मेरी सासू तै, न्यू है भाई, कई दिन में फेटी। फेर हम जा लिए थे उड़ै, चा पाणी पी लिया था। फेर उड़ै आए पाए, उड़ै भी घणे मेहमान। यो मेरा बाहण का घर आळा है, पटेल नगर तै मेरी बेबे आ रही, ताऊ की छोरी, मेरी बुआ, मैं अर भाभी के भाई भाभी आ रहे थे, उनके बाळक आ रहे थे। भाई एतवार था ना, जणु सबकी छुट्टी हो है, तो सबने सोचो एतवार नै, पर उन्नै बेरा ना था, वो तो अपणे सीधा लेके आए थे। अर तो यो मेरा पापा है, मेरे पापा को होगी तकलीफ, तो यो लोट रहा है मेरा पापा। अर तो पड़ गया था यो दशहरे आळे दिन, इसा चंट मंट हो रहा था। हाय लाग गई बुड्ढे के, बुड्ढे के मारी किसे नै हाय। ये इंदिरा पार्क में आए थे दोनों माँ बाबू मेरे, तो सब के मुँह तै या बात थी, हाय दे ये किसे हो गए, हाय ये किसे हो गए। सांझ ताईं वा हाय पार गई। फेर यो फ्रूट काट काट के दे दिया था सारा ताईं, तो फ्रूट खाण लाग रहे थे सारे, बोले बतलाए। भाई यो है मरीज के धोरै तो बोल बतलाया आवै, फेट आवै, और दर्द तो उसके में कई लिकड़ेगा। अर तो इसा लागी बुड्ढे के तो फेर कुल्ली टूट गई बताई। फेर न्यू है महीना दो महीना में ठीक होवेगा जाके, हो जाएगा ठीक। पर बुढ़ापा में तो दुख तो होए गया, इतना चटक मटक था ना, कति कसुत्ता न्यू डटे ही नहीं था क्या है तभी। बेरा नी क्यूकर खाट पर डटेगा, मखा यो निचला नहीं बैठे था, अड्डा ना टिके था इसका। फेर गए पार्क में सारी बुआ भतीजी जणी, अर बाळक थे आगे सारे बैठे थे बाळक। अरे बगीचा मेरे पापा बिना जावेगा सूख, हरया भरया बगीचा राखे था कति, कितने पेड़ पौधे बो रहा है। ये सारे जणे आण लाग रहे हैं गैल गैल, बुआ या ताऊ की छोरी का बटेऊ। तो सारे फेर घूमां थे अपणे। मखा देख ल्यो पार्क। फेर यो पार्क देख्या कि यो तो काके बिना तो इसका तो नाश हो जाएगा। मखा बेबे बढ़िया संभाल्या करता इसनै, इसमें अड़ंगा पत्ते, मेरी माँ बोली न्यू पत्ता भी नहीं पड़न दे था, उसनै भी चुगी जा था, निचला ए नहीं टिके था। अर देखी बिला राम नै बैठा दिया। होणी चक्कर काटे थी बेचारे की, पड़ गया, बारिश आ रही थी, या तार के गई थी, घर में बाड़ गई थी, न्यू बोली घर में बड़ लिया था, ए ले बड़ता ए पड़ गया, डर रहा करे मेरी माँ का, अर पड़ गया यो। अर तो देखो, अरे फेर मन्नै थोड़ी बहुत मखा चलो वर्जिश करके देखां, तो मन्नै घणी करके देखी थोड़ी ही। यो स्यामी भतीजा है बड्डा, अर तो न्यू बोली तू ए कर ले। फेर आड़ै सारे बाळक बैठे थे, यो भाई का जणू भाभी का भाई सै, ये इसके बाळक आ रहे हैं। ये न्यू बोले बुआ तेरी वीडियो देख्या करां। मखा अच्छा रे, बोले हाँ देख्या करां सारी। यो छोरा या वो भाभी है उसकी। अर तो या मेरे पड़ोसी की छोरी है, आड़ै मैं आई जब मेरा पड़ोस में रहा करता इसका पापा। फेर यो बैठ गया था सूत, फेर मन्नै इस छोरे का ब्याह करवाया था। तो इसके दो हो गए छोरे, कति राज रजै है, मौज में है या छोरी जम्मा, मन्नै बुआ ए कह्या करे है। अर तो यो जणू भतीजा है बड्डा, यो भी जवान हो गया, ये ब्याहण जोगे हो गए हैं। मखा शुरू कर द्यो बाळकां नै ब्याहणे। अर जणू या छतरी सी बण रही थी, मींह बरसता तो दोनों इसमें बैठे रहा करते। अर या घास पास इब कटवा दी थी, कति कचाकच की सूख गई। बोले मेरी माँ भी आ गई, शायद घड़ी पार्क में बैठ आवां। हाँ, इतने मेरा पापा सब नै एकला छोड़ दिया। पढ़ण आली तो थी या, अक पड़ ज्यागी, पड़ ज्यागी। बाळक छतरी ले ले कै आए, मींह बरसै, कदे दादी पड़ जा, कदे दादी पड़ जा। इस ताईं तो छतरी ले रे दोनों बाळक छोटले। अरे ले, दादा तो भाज के भीतर बड़न की सोचै था, वो ना देखै गैल आवै है कि ना आवै है, बस एकला भाज रह्या। ए ले, गद गया। मेरी माँ इतने लवा, इतने तो रेहड़ी में घाल लिया, बोले, यो के होया, पड़ गया। अर तो सारे पार्क में इसा बढ़िया जी लागण का काम है पार्क में। अर खूब बढ़िया इसमें जी लाग रहा है, बहुत सुथरा बनाए पार्क सै। सारा ये बरते हैं, सारी साग सब्जी, चने, मेथी, पालक, सारी चीज बो दिया करै। अर इसमें पपीते, आंवले, कति मौज मचा रखी है, सारा सामान है इसमें। टमाटर, कुछ भी सब सब्जी बोवेगा, चाहे इतना है। देखो, ये पाणी नहीं दिया जा रहा इसमें, यो गया सूख। क्यों 8 दिन हो गए खाट में पड़े। तो इसमें ना तो कोन्या आया हुआ, सूखा साका हो गया सब कुछ। ये ठीक होगा जब अपना देखेगा, इतना चाहे यो सूखो चाहे रहो, मैं आपको अपनी देही नै देख ले, इसका कुछ नहीं करना। जी तो या करै था पालक ल्याण नै, फेर किते किते थी, या तो मका सूख गई इस बिना। फेर मन्नै छोड़ दी। फेर ये मारे आंवल्यां का थोड़े हे बत्ती, इन डंडा सा के ले आंवले ले जिए थोड़े हे, फेर ये मन्नै आंवले चुगे। मका खावै तो हाथ ना कोई, बस न्यू कहेगा, यो ले जा, वो ले जा, लाग्या रहेगा कति। माँ बाप का तो बहुत वो होए है कि बेटा बेटी का, फेर के करै इब। ना तो न्यू कहेगा, काट के सुखा लिए, बढ़िया हो हैं, खा लिया करो। पपीते देवेगा तोड़ तोड़ के, नरे आंवले ले आया करता, नींबू, सारी चीजां ठाठ राखै था। फेर ये बाळकां नै आ रहे थे, इन्नै मारे थे ऊपर तै डंडे रे, गदागद पड़े। फेर न्यू ले चुग ले तू। फेर ये चुगे मन्नै, अर म्हारै पता ना ये खाए जा ना कुछ बात। देख इसा आंवला का पेड़ कितने लाग रहे हैं, देखो। घर गैल वह है पार्क इसमें, सोसाइटी में। खूब खुले जी लागण की जगह है कसूती। यो पार्क ना हो तो जी लागे कोन्या, भीतरे भीतर रहो, पर यो पार्क है अपने बाहर आ बैठे, जबकि जब काम करया और अपने खाई पी रोटी, मेरी मार तो बाहर आ बैठे। फेर यो दोनों भाई का साला था, भाभी का भाई, यो कर रहा था चालण की तैयारी, भीतर बतलावैं थे। मौसा तै बतलावै था, बतावै था कि मन्नै तो बेरा ए ना था बेबे, हम तो ऊँ आए थे, के बेरा था मौसा के लाग रही। फेर वो अपने देखो मानता न चाल गई। ई गए फेर भाई, ये तो चालती रहै है, अपने गामां में हुआ ही है यो काम। अर तो फेर इसा बढ़िया है, यो भी बहुत कामिल छोरा है, बढ़िया है। जब तो मन्नै रचाया था इसका काम, तो फेर हम चाल पड़े थे। 3 बजे पाछे मैं चाल पड़या करूँ हूँ कत्ती, दिखाऊँ थी तमने कितने ऊंचे ऊंचे, कितना खुला इलाका है, कितने चौड़े रोड, बड़े बड़े फ्लैट, आड़ै रहे बड़े बड़े आदमी, अपने बस का सौदा सै नहीं। इन्नै तो भाई रहण आए हैं, ये तो ले रहे हैं आड़ै। फेर बैठ गए थे दोनों बुआ भतीजी बस में, धोरै की बस में बैठ गए थे, मका उड़ै उतर लिए। अर तो फेर बतलाते आए, मैं फेर डेयरी में उतरूंगी सीधी, तू सीधी चली जाइए। तो जब दोनों बुआ भतीजी अपने आए बतलाते, उड़ै तो धोरै की में बैठ लिए, फ्रूट लिया के मैं मेरी बुआ नै। उत्तम नगर तै न्यू बोली बहुत सस्ता है, मका उत्तम नगर तै फ्रूट बहुत सस्ता है, ले माँ फ्री है, बस आ जाया कर, ले जाया कर। न्यू बोली इतनी दूर कित आऊँ। अर तो बस आज तो इतनी ए वीडियो बनाई। वीडियो देखियो, लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताया करो, वीडियो देख्या करो। आज साफ सफाई के लाग रहे हाँ, दिवाली की सफाई हुई है। एक दिन घरां करूँ, एक दिन डेयरी में करूँ, बस न्यू ए टेम लिकड़ जा है, ना वीडियो बना पाती। भाई सबने राम राम।